आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। जेकरा के दिहनी मोबाइल किनके उहे कैलस हमारा संग बेवफाई। जेकरा के दिहनी मोबाइल किनके उहे कैलस हमारा संग बेवफाई। रहे पहले जान उहे दिल तोड़ले बा, रहे पहले जान उहे दिल तोड़ले बा। पागल के छौरी हमके रोड पर छोड़ले बा रे यार। रहे पहले जान उहे दिल तोड़ले बा। पागल के छौरी हमके रोड पर छोड़ले बा। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। हमारा से मीठी बोल के मांगत रहली पैसा, देता रही हम यारवा एटीएम के जैसा। हमारा से मीठी बोल के मांगत रहली पैसा, देते रही हम यारवा एटीएम के जैसा। घरवो के बहरवो के लोग मुँह मोड़ले बा। रहे पहले जान उहे दिल तोड़ले बा। रहे पहले जान उहे दिल तोड़ले बा रे यार। रहे पहले जान उहे दिल तोड़ले बा। पागल के छौरी हमके रोड पर छोड़ले बा। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। रवसन राजू भइले घर से बेघर हो। मन करे मर जाई खाई के जहर हो, खाई के जहर हो। रवसन राजू भइले घर से बेघर हो। मन करे मर जाई खाई के जहर हो। किस्मत के देखो कहला के छोड़ले बा। रहे पहले जान उहे दिल तोड़ले बा। रहे पहले जान उहे दिल तोड़ले बा रे यार। रहे पहले जान उहे दिल तोड़ले बा। पागल के छौरी हमके रोड पर छोड़ले बा। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।